প্রিয় বন্ধু ভগবান বিষ্ণুর অবতার হলেন শ্রী নৃসিংহদেব অত্যাচারী রাজা হিরণ্যকশুপুর হাত থেকে তার ছেলে ভক্ত প্রহ্লাদকে বাঁচাতে এই ধরাধামে আবির্ভূত হয়েছিলেন ভগবান শ্রীবিষ্ণু তিনি সেই সময় রূপ নিয়েছিলেন নৃসিংহদেবে যার শরীর মানুষের মতন হলেও মুখ ছিল নৃসিংহের বা সিংহের ন্যায় প্রসঙ্গত হিন্দু শাস্ত্র অনুসারে নিয়মিত শ্রী নৃসিংহদেবের কবচ মন্ত্র উচ্চারণ করলে যে কোনো রকম পাপের হাত থেকে রক্ষা মেলে শত্রু ভয় থাকে না সেই সঙ্গে আরও অনেক উপকার পাওয়া যায় শাস্ত্র মতে নিয়মিত শ্রী নৃসিংহদেবের কবচ মন্ত্র পাঠ করলে বা এই কবচ শরীরে ধারণ করলে খারাপ বা নেতিবাচক শক্তি ধারে কাছেও ঘেসতে পারে না সেই সঙ্গে গৃহস্থের অন্দরে এক মাত্রায় পজিটিভ শক্তির বিকাশ ঘটে যে গুড লাভ রোজের সঙ্গী হয়ে ওঠে ফলে সাফল্য পেতে সময় লাগে না প্রসঙ্গত এমনটাও বিশ্বাস করা হয় যেই নৃসিংহ মন্ত্র বা নৃসিংহদেবের কবচ মন্ত্র উচ্চারণ করলে দেবের আশীর্বাদ সব সময় ভক্তের সঙ্গে থাকে ফলে খারাপ কোনো ঘটনা ঘটার আশঙ্কা একেবারেই ক্রমে যায় প্রিয় দর্শক বন্ধু আপনারা যদি এই মহাশক্তিশালী কবচ আমাদের থেকে সংগ্রহ করতে চান তাহলে স্ক্রিনে দেওয়া মোবাইল নাম্বারে ফোন করে অথবা হোয়াটসঅ্যাপ নাম্বারে মেসেজ করে আমাদের সঙ্গে যোগাযোগ করতে পারেন আমরা আপনাদেরকে এই কবচ অতি শীঘ্রই প্রেরণ করার জন্য ব্যবস্থা করতে পারবো তাই দর্শক বন্ধু আসুন এখন এই শক্তিশালী এই নৃসিংহের কবচ মন্ত্র আমরা একসঙ্গে শ্রী কবচ স্তোত্রম নবচম বক্সে প্রহ্লা দোদিতা সর্বরক্ষা করম পুণ্যম সর্বোপদ্রবনাশন सर्वसम्पत्करम् चैवा स्वर्ग ध्यात्वा नरसिंहम् देवेशम् हेम सिंहासनस्थितम् विवृतास्यम् त्रिनयनम् शरदिन्दु समप्रभम् लक्ष्म्यालिङ्गित वामाङ्गम् विभूतिभिरुपाश्रितम् चतुर्भुजम् कोमलाङ्गम् स्वर्णकुण्डल शोभितम् रत्नकेयूरमुद्रितम् तप्त पीतनिर्मलवाससं सङ्काशम् पीत निर्मलवाससम् इन्द्रादीसुरमौलिष्ठा स्फुरन् माणिक्यदीप्तिभिः विराजितप्प शङ्खचक्रादिहेतिभिः गरुत्मता च विनयात् स्तूयमानम् मुदान्वितम् कृत्वा तू कवचम् पठेत् शिरः पातु सर्वगोपी स्तम्भवासा फालम् मे रक्षतु ध्वनिम् नरसिंहो मे दृशः पातु सोमसूर्याग्निलोचनः स्मृतिम् मे पातु नरहरि मुनिवर्यास्तुतिप्रियः नासाम् मे सिंह मुखम् लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्यादिपः पातु नरसिंहो रसनाम् मम वक्त्रम् पातु बिन्दुवदनः सदा प्रह्लादवन्दितः नर्सिंह पातु मे कण्ठम् स्कन्दौ भूभरणान्तकृत् दिव्यास्तृशोभित भुजो नृसिंह पातु मे भुजौ करो मे देव वरदो नर्सिंहः पातु सर्वतः हृदयम् योगि साध्यश्च निवासम् पातु मे हरिः मध्यम् पातु हिरण्याक्षा वक्ष कुक्षी विदारणः नाभिम् मे पातु नर स्वनाभि ब्रह्म संस्तुतः ब्रह्माण्डकोटयः कट्याम् यस्यासौ पातु मे कटिम् गुह्यम् मे पातु गुह्याणां मन्त्राणाम् गुह्यरूपदृक् ऊरू मनोभावः जानुनी जानुनीनररूपदृक् जङ्गे पातु धराभारा हर्ता यौ सुरराज्यप्रदः पातु पादौ मे नर हरीश्वरः सहसृशीर्षा पुरुषः पातु मे सर्वशस्तनुम् महोग्रः पूर्वतः पातु महावीराग्रजोऽग्नितः महाविष्णु तु महाज्वालस्तु नैरतौ पश्चिमे पातु सर्वेशो दिशि मे मुखः नरसिंहः पातु वायव्याम् सौम्याम् भीषणविग्रहः ईशान्याम् पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयदः पातु मृत्योर्मृत्युर्न केसरी इदम् नरसिंहकवचम् कवचम् प्रह्लादमुखमण्डितम् भक्तिमान्यः पठे नित्यम् सर्वपापैः प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुरुपजायते यम् यम् कामयते कामम् तम् तम् प्राप्नोत्य संशयम् सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष दिव्याणाम् ग्रहाणाम् विनिवारणम् वृश्चिकोरग सम्भूता परम् ब्रह्म यक्षाणाम् दूरोत्सारणकारणम् भूर्जे वा तालपत्रे वा कवचम् लिखितम् शुभम् करमूले धृतम् येन सिद्धे कर्म सिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वं स्वम् मेव जयम् लभेत् एकसन्ध्यम् त्रिसन्ध्यम् वा या पठे नियतो नरः सर्वमङ्गल भुक्तिं मुक्तिं च विन्दति द्वात्रिंशति सहस्राणि पत्ये चुद्धात्मभिर्निर्भिः कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रः प्रजायते अनेन मन्त्र कृत्वा भस्माभिमन्त्रणम् तिलकम् बिभ्रियाद्यस्तु तस्य ग्रह हरेत् त्रिवारम् जपमानस्तु दत्तम् वार्याभिमन्त्र्य च प्राशयेद्यम् नरम् मन्त्रम् नर्सिम् मध्याह्नमाचरेत् तस्य रोगाः प्रणश्यन्ति ये च सुकुक्षि सम्भवाः किमत्र बहु नोक्ते नर्सिम् हस्तदृशो भवेत् मनसा चिन्तितम् यत्तु सतच्चाप्नोत्य संशयम् गर्जन्तम् गर्जयन्तम् निजभुजपटलं भुज पटलम् स्फोटयन्तम् हरन्तम् दीपयन्तम् तापयन्तम् दिवि भुवि दिजितम् क्षेपयन्तम् क्षिपन्तम् क्रन्दन्तम् रोषयन्तम् दिशि दिशि सततम् संहरन्तम् भरन्तम् वीक्षन्तम् घूर्णयन्तम् करनिकरशतै करशतै नमामि इति श्रीब्रह्माण्डपुराणे ब्रह्माण्ड श्रीनरसिंहकवचं सम्पूर्णम् হরে কৃষ্ণ, হরে কৃষ্ণ, কৃষ্ণ কৃষ্ণ হরে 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 রামা হরে রাম রাম হরে হরে প্রিয় দর্শক বন্ধু আপনারা যদি এই মহা শক্তিশালী কবচ আমাদের থেকে সংগ্রহ করতে চান তাহলে স্ক্রিনে দেওয়া মোবাইল নাম্বারে ফোন করে অথবা হোয়াটসঅ্যাপ নাম্বারে মেসেজ করি। আমাদের সঙ্গে যোগাযোগ করতে পারেন আমরা আপনাদেরকে এই কবচ অতি শীঘ্রই প্রেরণ করার জন্য ব্যবস্থা করতে পারব